साईं असां अख ई लतीफ़ में खोली मतलब बाबा जी गोद में जॾहिं माण्हू महीने जो ॿार हूंदो आहे छठी खां जीअं पीउ खणंदो आहे त उहो खणी बैत ई पढ़ंदो हो सो असां उतां ई जेको आहे भिटाईअ जे बैत जी इहा ख़ूबी आहे जेतिरा दफ़ा तव्हां साॻियो बैत ऐं वरायतो पढ़ंदासूं ओतिरा दफ़ा हुनजी तव्हांजे साम्हूं नई लतीफ़ टेक्निकली तौर ते असांखे सम्झाए थो त ख़ुदा छा आहे। अच्छा जहां वेझो वाम वाट खे कई जुडू कुआट उझी मझा आट अवेसी पियाओ लतीफ़ साईं जेको आहे सो जुस्तजूअ जी जेका आहे सा कहिड़ा बि हालात हुजनि सही कहिड़ी बि कैफ़ियत हुजे पर चए थो त ततीअ थधीअ कान्हे वेल वेहण जी मतां थिए ऊंदा थी सके तो इनका हालात खराब थी पेर न लही ससुई में औरत जा 4000 पहलू बयान कर छिन्न तो छिन्न पायो मेरी उन से वो अवगुण कन्हैया सुई तू गुणाई गिन पांद झलियो पियो पिन हिन सुवारे चवनई तू मचो वाटा वराए अग अगराई जो करे खटा सो खाए अदा पांद में पाए वियो कीने आरो